जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी मन ल यार। संगवारी हो, ज्यादा खाबे तेन पचय नहीं अउ दूसर के दुख म हंसे नहीं। तो संगवारी हो, मोर बोले के तात्पर्य ये हे कि ज्यादा दुख भी नहीं होना चाहिए। देख, सुख दुख तो आत जात रहिथे, लेकिन संगवारी हो, मोर से अलगे घटना घटत हे यार। हैं, देश रही विदेश रही यार, गाँव के खुशी ओला आदमी बता नहीं सके। वहाँ के माटी, वहाँ के खुशबू, वहाँ के बचपन, है ना, वहाँ के हमर जन्मभूमि हे यार, है ना। जब तक हमर जिंदगी रही, जब तक हम जहाँ भी रहिबो, कमाबो, खाबो, लेकिन गाँव के, हमर गाँव ह गाँवे रही, ओखर स्थान ला कोई नहीं ले सके, चाहे विदेश, चाहे लंदन, पेरिस, चाहे भी वगैरह वगैरह, है ना। तो गाँव ह गाँव होथे यार। खुशी रहिसे कि गाँव जाहूँ, मैं छुट्टी मांग चुके रहे हूँ अपन बॉस में, छुट्टी भी दे दे रहिसे अउ मोर सामान ओदे पैक हो भी हो रहिसे, है ना। अब मैं सुबह 6 बजे निकलने वाला रहे हूँ, 9 बजे अपन गाँव, कल फिर वापस। ये प्रकार से प्लानिंग हो रहिस भाई। लेकिन का कहिबे, हैं? जेन सोचबे तेन तो मोर से होबे नहीं करे, जस्ट उल्टा पुल्टा होत रहिथे साले ह। पता नहीं का हो गे मोर दिमाग में, का ब्रह्मा भगवान ह का लिखे हे, पता नहीं यार। कोनो पढ़े ला आते तो पढ़वाते, का लिखा हे। त संगवारी हो, तो बताना चाहत रहे हूँ कि भैया, तो फोन आइसे 9 बजे कि तोला गाँव नहीं जाना है, काम में जाबे भैया। तो मैं कहूँ, मोर घर में चाउर नहीं है दादा, मैं खाहूँ काला? तो कहिथे, 1000 पैसा ले लेबे, चाउर ले लेबे, है ना, लेकिन तोर नहीं जाना है, किसी हालत में नहीं जाना है। ले बता, अब का करबे भाई, चावल देहूँ कइसे? तो ले भाई, ठीक है, अब ओतका करहूँ कइसे? त का करहूँ संगवारी हो, अब फिर से ये दे तैयार और होके दे खाना खा के फिर काम में जाहूँ साले ला, हैं? ये बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हाल है। ये काम बुता के जेन बंधन है, ये जिम्मेदारी है, ये इतना मजबूत बांध दे है आदमी ला कि यार कुछ करे नहीं सके यार, का कर सकते हैं। चला यार, मैं कहूँ जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ला बगराते रहो। जय जोहार। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।